السلام علیکم ناظرین، آپ دیکھ رہے ہیں پروگرام خبر یہ ہے اور میں ہوں آپ کے ساتھ عظمیٰ نعمان۔ ناظرین، بھارت میں پٹھان کوٹ ایئر بیس پر رات گئے دہشت گردوں کا حملہ ہوا اور حسب معمول بھارتی میڈیا کی جانب سے اس حملے کا الزام پاکستان پر عائد کیا جا رہا ہے۔ ہارون صاحب، دسمبر میں ملاقاتیں ہوئیں، بلکہ یہ کہیں کہ ملاقات پہ ملاقات ہوئی، اور پھر یہ خبر آئی کہ جنوری میں سیکرٹری خارجہ سطح کے مذاکرات ہوں گے، اور اب 2 جنوری کو یہ حملہ، ٹائمنگ کو کیسے دیکھتے ہیں؟ ویری سمپل، جو لوگ سیبوٹاج کرنا چاہتے ہیں مذاکرات کو، اب یہ دیکھنا پڑے گا کہ وہ پاکستان میں ہیں جو سیبوٹاج کرنا چاہتے ہیں، انڈیا میں سیبوٹاج کرنا چاہتے ہیں۔ تو جہاں تک میں سمجھ سکتا ہوں، کوئی اس لیے نہیں کہ میں ایک پاکستانی ہوں، آئی ایس آئی کا ٹریک ریکارڈ یہ نہیں ہے، اور جنرل راحیل کا نہیں ہے، جنرل راحیل کی اجازت کے بغیر نہیں کر سکتا۔ جنرل رضوان کو جتنا ہم جانتے ہیں، کیونکہ وہ رینجرز کے چیف تھے تو اخبار میں سے ملا کرتے تھے، اب تو نہیں ملتے۔ جنرل رضوان آن ہز اون یہ نہیں کر سکتے۔ فرض کیجئے کوئی یہ الزام لگائے، چیف سے پوچھنا پڑے گا، چیف کا یہ مزاج نہیں ہے، he's a simple man۔ ٹھیک ہے، جب وہ انڈیا سے ناخوش تھے تو انہوں نے نام لے کے کہا را، not once, many times۔ پھر یہ ہمارا ٹریک ریکارڈ نہیں ہے، را کا ٹریک ریکارڈ ہے یہ۔ تیسری بات یہ ہے کہ پاکستان میں ایجنسیاں جو ہیں وہ کچھ قابو میں آ رہی ہیں، جسے کہتے ہیں نا کینڈے میں آنا، آ رہی ہیں بعض چیزوں میں، کیونکہ ہم نے اپنے تلخ تجربات سے بہت سے سبق سیکھے ہیں، ہم نے بہت بلنڈرز کیے ہیں، بہت غلطیاں کی ہیں۔ انڈیا میں ایک خمار ہے، نشہ ہے۔ 1000 برس کے بعد 3-4 اشرے مل گئے ان کو ترقی کے، آپ پہ سے باہر ہو رہے ہیں۔ آپ مجھے یہ بتائیے کہ کمال ہے کہ فرض کیجیے آئی ایس آئی یہ کرتی اور پھر اتنے نشانات چھوڑتی، اور انڈین میڈیا کا حال یہ ہے کہ اس نے کہا، ایک مشہور اینکر کا نام نہیں یاد آ رہا، کہ ابھی میں آپ کی بات کراؤں گا جس سے کسی سے بات کراؤں گا جس سے ثابت ہو جائے گا داؤد ابراہیم پاکستان میں، اور اس کے بعد اس نے کال ایک سنائی، آپ کون بول رہی؟ میں بیگم داؤد ابراہیم بول رہی ہوں۔ آپ کے میاں کہاں ہیں؟ ان کا وہ سوئے پڑے، وغیرہ وغیرہ۔ اس کو خود انڈین میڈیا نے اس کا پھر مذاق اڑایا کہ ماشاءاللہ، یعنی وہ بتا رہی ہیں کہ میں وہاں ہوں اور میرے میاں سوئے پڑے ہیں، اور یہ ہے۔ دیکھیں انڈین میڈیا جو ہے نا، اس میں بہت ہے کہ صرف انڈین میڈیا نہیں، یہ سلسلہ شیوا جی کے زمانے میں شروع ہوا تھا، اورنگزیب کے زمانے میں، جس کو میں کہتا ہوں ہندو قوم پرستی کا بھوت۔ جیسے 1200 سال پہلے بغداد میں اجمی تحریک شروع ہوئی تھی عرب بالادستی کے خلاف، اس کا تو کوئی جواز بھی ہو سکتا تھا، اس لیے کہ کسی قوم کو حق نہیں ہے کہ دوسروں پہ منمانی کرے۔ انڈینز کے اندر جو جذبہ انتقام ہے نا، وہ نکلتا نہیں ہے۔ اس کی تھوڑی جسٹیفیکیشن بھی ہے، اس پہ حکومت کی گئی ہے 1000 برس، مسلمانوں نے کی 700 برس، پھر طوائف الملوکی کا پیریڈ آیا، پھر انگریزوں نے کی۔ اب جو ظرف اگر عطا نہ کرے اللہ تو پھر انتقام ہی ہوتا ہے، لیکن اصول یہ ہے کہ وہ انڈیویجول بھی تباہ ہوتا ہے جو جس کے انتقام پریورٹی ہو، اور وہ قومیں بھی برباد ہوتی ہیں۔ بوسنیا میں کیا ہوا تھا؟ یہ ہوا تھا نا، قتل عام ہوا۔ پھر آپ کو پتا ہے کہ کتنے بم برسائے امریکہ نے، جب یہ ساری دنیا میں شور مچا۔ 3 مہینے میں اتنے بم داعش پہ نہیں برسائے گئے جتنے ایک دن میں وہ جو مرڈرز تھے جنہوں نے بوسنیا میں قتل عام کیا تھا، پھر ٹھنڈے ہو گئے۔ یہ وار مانگرنگ ہے، یہ اپنی قوموں کو جذبہ انتقام پہ اکسانا ہمارے لوگ کرتے رہے ہیں، 40 سال ہم دیکھتے رہے ہیں، اور اب یہی کام انڈین میڈیا کر رہا ہے۔ ہمیں تجربوں سے سمجھ آنے لگی ہے، کچھ لوگ ہیں یہاں جو آمک رہ گئے، بہت تھوڑے رہ گئے۔ ہمیں سمجھ آ گئی کہ امن بڑی اعلیٰ چیز ہے۔ ہمیشہ سے دیکھیں قرآن کہتا ہے کہ امن، بالکل، قریش کو ہم نے امن دیا اور رزق دیا۔ امن سے رزق ملتا ہے، استحکام آتا ہے، لیکن یہ کچھ دن میں واضح ہو جائے گا۔ دیکھیے کوئی ایویڈنس ہوگی تو سامنے آئے گی نا۔ اچھا حبیب صاحب، اس حملے کا الزام بھی ہمیشہ کی طرح بھارتی میڈیا، ابھی تک حکومت خاموش ہے، بھارتی میڈیا کی جانب سے مسلسل پاکستان پر عائد کیا جا رہا ہے، جیش محمد کا نام بھی سامنے آ رہا ہے۔ آپ کو کیا لگتا ہے اس واقعے کے اثرات مذاکراتی عمل پر کیا ہوں گے؟ دیکھیں، جہاں تک آپ بات کری نا کہ میڈیا کہہ رہا ہے اور حکومت نہیں کہہ رہی، یہ بات ایک خاص پیرائے میں درست ہے۔ وہ یہ ہے کہ ان کے وزیر داخلہ سے پوچھا گیا تو وزیر داخلہ نے کوئی نام لینے سے انکار کیا۔
उनकी वजारत खारजा इस मामले में खामोश है, कोई और फौजी नहीं बोला, वजीर दिफा नहीं बोला, वजीर खारजा नहीं बोला, कोई चीज अभी तक नहीं है सवाए प्रकाश सिंह बादल के, जो पंजाब के वजीर आला हैं। उन्होंने पाकिस्तान का नाम लिया, लेकिन उन्होंने भी एक पासिंग रेफरेंस के तौर पे लिया, उन्होंने पिन पॉइंट करके ये नहीं कहा कि ये मखसूस लोग पाकिस्तान। हमारे लिए मैटर तो ये करता ना कि उनके वजीर दाखिला या वजीर खारजा मरकजी हुकूमत क्या कहती है, वो तो अभी खामोश है। लेकिन अब देखिए कि जिस तरह की खबरें आ रही हैं, मीडिया जो कह रहा है कि पाकिस्तान पाकिस्तान, तो वो इल्जामात कहां से आ रहे हैं? बुनियादी तौर पे वो मवाद कौन फराहम कर रहा है? मिसाल के तौर पे कॉलें पकड़ी गई हैं और एक कॉल पाकिस्तान हुई है, ये मवाद जाहिर है ये मीडिया ने टैप तो नहीं किया ना, ये मीडिया तो नहीं टैप कर सकता, वहां के किसी स्टेट इंटेलिजेंस अपरेटस ने ये सारी चीजें टैप की होंगी और मीडिया को फीड की। इस तरह फिर और दूसरी चीजें हैं, मिसाल के तौर पे इस तरह की बातें आ रही है, जी फलां ने फलां से ये कहा, अच्छा अभी फलां एक बात मैं आपको बताता हूँ जी, कतकला माफ, दुकानें कल 5 बजे वहां बंद हो गई। कल दुकानें वहां 5 बजे बंद हो गई। क्यों बंद हो गई 5 बजे दुकानें? आज वहां जाना था उनके फजाइये के सरबराह को। और पठानकोट की अहमियत पता क्या है? ये करीब तरीन है ना पाकिस्तान के। देखिए इंडियन आर्मी की डिप्लॉयमेंट सारी पाकिस्तान के खिलाफ है। जब ये कहा जाता था ना कि पाकिस्तान की पॉलिसी इंडिया सेंट्रिक है, तो जनरल कैनी ने माइकल मुलन से कहा, जनाब वाला ऐसा नहीं है, इंडिया की पॉलिसी पाकिस्तान सेंट्रिक है। उनकी आर्मी की डिप्लॉयमेंट तो देखें, और कोई जवाब नहीं था उनके पास। डिप्लॉयमेंट कहाँ है हमारे खिलाफ? चीन के खिलाफ डिप्लॉयमेंट नहीं है। वो एक आदमी सिनेमा देख रहा था, पीछे से किसी ने उसको चपत मारी, तो दुबला पतला मुनहनी सा आदमी था, उसने पीछे देखो, बड़ा पीछे एक मोटा आदमी बैठा हुआ तकड़ा। उसने कहा आपने सीरियसली मुझे मारा, मजाक किया? उसने कहा मैंने सीरियसली मारा है। कहता फिर ठीक है, क्योंकि इस तरह का मजाक मैं पसंद नहीं करता। तो देखिए चीन के साथ उनका एटीट्यूड ये है कि आप ठीक हैं, मजाक ही करते हैं ना। देखिए वो वीजा नहीं देते, आपको पता है? कश्मीरी पासपोर्ट पे कश्मीर का अगर शहरी हो और इंडियन पासपोर्ट रखते तो आपको पता है चीन वीजा नहीं देता। सादा कागज पे वो वीजा देते, सादा कागज पे देते। अच्छा उनसे नहीं बिगड़ते? दिया करते थे, उनसे नहीं बिगड़ते। बिगड़ता लाला हमसे है। तो इसमें देखिए एक तो ये, दूसरा एक और बात है कि इंडिया का जो स्टेट स्ट्रक्चर है उसके पॉलिटिकल फिशर्स भी हैं, वहां पे पॉलिटिकल फॉल्ट लाइंस भी मौजूद है। आप देख लीजिए कि कश्मीर से लेके मिजोरम तक हर जगह कुछ ना कुछ ऐसी डिस्टर्बेंस मौजूद है। 256 डिस्ट्रिक्ट्स, 256 तो वहां पे ये सारे डिस्टर्ब्ड हैं। इसके साथ एक और बात है कि ये जो जिस अंदाज की खबरें आ रही है ना भारतीय मीडिया पे, मुझे यूं लग रहा है कि जैसे भारतीय स्टेट अपरेटस का, भारतीय रियासत का कोई ऐसा जुज कोई काम कर रहा है पाकिस्तान के खिलाफ, और जिसने टाइमिंग भी तय की है, जो ये सोच रहा है कि अगर पाक भारत ताल्लुकात में कुछ बेहतरी आती है तो प्रॉब्लम उसकी रेलेवेंस कम होगी। आपके ध्यान में है इंडियन आर्मी चीफ ने क्या कहा था? हमने सेल बनाया पाकिस्तान में तकरीब करेंगे। बिल्कुल। आप ये ट्रेन वाला हादसा, और देखिए इट टुक ए मंथ, उनको ये बताने में 1 महीना लगा कि गोश्त गाय का नहीं था, और 10 मिनट लगे ये तय करने में कि ये पाकिस्तान इसमें मुलव्वस। बिल्कुल। तो फिर उसके साथ एक और हमें जो मोदी साहब ने किया, मोदी साहब की रिप्रोशमा बिल्कुल काबिले तारीफ है पाकिस्तान के साथ, ठीक है, वो बड़ा अच्छा कर रहे हैं। लेकिन इससे पहले जो कुछ वो कर चुके हैं उसके नतीजे में भारत के अंदर जो इंतहा पसंदी का जिन था वो बोतल से बाहर आ चुका है, और हमेशा से बाहर है, और वो वायलेंट है। हबीब साहब, अफगानिस्तान में क्या हुआ कि जब अशरफ गनी यहाँ आए और उन्होंने मामलात बेहतर बनाने की कोशिश की, किस लिए कोशिश की? अमन के लिए कोशिश की ना। बिल्कुल। उनका कोई जाती मकसद तो नहीं था, तो उनके इंटेलिजेंस चीफ ने उनको सबटाज करने की कोशिश की। बिल्कुल बिल्कुल। ये देखिए, ये हमारे यहाँ भी हुआ है, एक दफा नहीं, पाकिस्तान में भी एक दफा नहीं, 12 हुआ है। ठीक है, भारतीय मीडिया के रवैये के हवाले से भी हम हारून साहब बात करेंगे। एक ब्रेक ले लेते हैं यहाँ पर नाज़रीन, और ब्रेक के बाद भी हम डिस्कशन का सिलसिला जारी रखेंगे। वेलकम बैक नाज़रीन। ब्रेक पर जाने से पहले हम बात कर रहे थे भारत में पठानकोट एयरबेस पर होने वाले हमले के हवाले से। अच्छा,
हबीब साहब, आप बात कर रहे थे इंडियन मीडिया के रवैये के हवाले से, तो क्या ये रवैया हुकूमत पर भी कोई असर कर सकता है? देखिए, जब मीडिया के ऊपर जब मीडिया इतना ज्यादा एक माहौल क्रिएट करेगा और फिर इस तरह की खबरें वहां पे फीड की जाएंगी कि जनाब एक कॉल हुई, पाकिस्तान हुई, यूं हुआ और वो हुआ, तो उसके नतीजे में भारतीय हुकूमत के ऊपर दबाव आएगा। और भारतीय हुकूमत ने अब तक का जो उसका ऑफिशियल स्टांस है, जो उसके वुज़रा ने, एक दो वुज़रा ने जो कहा है, अपने ट्विटर पे कहा है, उन्होंने ये कहा है कि जनाब किसी एक वाक़े के हॉस्टेज नहीं होने देंगे हम मुज़ाकरात को। उन्होंने ये कहा है। अच्छा, लेकिन ये आप जाहिर है ये पॉलिसी फॉर्मुलेट नहीं हुई, हुकूमत अभी टाइट लिप्ड है। ये उनके वुज़रा की इंडिविजुअल ओपिनियंस है जो ट्विटर के जरिए सामने आ रही है। अब तवक्को तो यही रखनी चाहिए कि ये इस तरह का वाकया असरअंदाज नहीं होगा मुज़ाकरात पे। वज़ीर मुमलिकत ने कही जी। अब देखिए, ये जब इस तरह के वाकयात अगर हों, तवातुर से हो, तो फिर यस मुज़ाकरात पे वो असरअंदाज होते हैं। लेकिन पाकिस्तान ने नहीं, आज देखिए ये हो सकता है क्योंकि मामला बड़ी तेजी से आगे बढ़े हैं। इतनी रफ्तार से आगे बढ़ना इस मेरा नहीं ख्याल कि इंडिया में जज्ब हो सकेगा। पाकिस्तान में वो माहौल मौजूद है। इंडियन पॉलिटिक्स इसको ऑब्जॉर्व कर सकती है, नहीं कर सकती, ये बड़ा क्वेश्चन है। क्योंकि जब यहां से मोदी गए हैं बाहर, वापस इंडिया पहुंचे, तो उनकी बड़ी मजम्मत हुई है वहां पे। और इवन जब सुषमा स्वराज यहाँ पे आई तो उन्हें राज्यसभा में, लोकसभा में बड़ी हॉस्टिलिटी का सामना करना पड़ा। इवन उनको ये भी कहा गया कि वो अपनी सिचुएशन के कैदी हैं जो लीडर अपनी कौमों को नफरत का सबक देते हैं ना। बिल्कुल। यहाँ एक वाक़या हुआ था रेलवे में, मजदूरों को एजुटेशन पे उकसा दिया और उकसाते रहे, और जब लीडरों ने मुज़ाकरात करके सेटल करने की कोशिश की तो बावजूद इसके कि मिर्जा इब्राहिम जैसा आदमी था, वेरी पॉपुलर, यानी कम ही मिसाल होगी ट्रेडिंग, तो मजदूरों ने उनकी बात सुनने से इनकार कर दिया क्योंकि उन्होंने इतना हीट जनरेट कर दी थी। भुट्टो साहब ने इतनी हीट जनरेट कर दी थी नेशनल प्रेस ट्रस्ट के खिलाफ कि इमरोज और पाकिस्तान टाइम्स पे फैसलाबाद के एमएनए होते थे, क्या नाम था उनका, उन्होंने कब्जा कर लिया और बड़ी मुश्किल से कोई छुड़ाया गया। जब आप हीट जनरेट करते हैं ना बाज़-औक़ात, इसी को आक़िबत नाअंदेशी कहते हैं। यही आक़िबत नाअंदेशी है कि आप नताइज का उस वक्त आपको अंदाजा नहीं होता, आप एक वक्ती जज्बे से मगलूब होते हैं। एक बात मैं आपसे बार बार अर्ज करता हूँ, अक्ल कभी तन्हा नहीं होती, या उसके साथ एक मुस्बत जज्बा जुड़ा होता है, मतलब सेक्रीफाइस का, या फिर मनफी जज्बा जुड़ा होता है, मसलन इंतकाम का, या कोई भी। अक्ल बजाय खुद इंसान की रहनुमाई नहीं करती। इकबाल का बेसिक पॉइंट यही था, इसको उन्होंने कुछ ज्यादा इस पे जोर दे दिया कि अक्ल जो है, खाली एक तन्हा अक्ल जो है वो इंसान को रास्ता नहीं दिखाती। गुजर जा अक्ल से आगे के ये नूर चरागे राह है, मंजिल नहीं है। तो अब देखिए, वहां पे जो कुछ थोड़ी सी रिप्रोशमा की जरूरत लग रही है ना, वो भारत के अंदर भी लग रही है। यानी भारत के अंदर भी एक रिकंसिलिएशन की फिजा पैदा करनी पड़ेगी बीजेपी को। और अब तक का जो रवैया है, बीजेपी बड़ा पॉजिटिव चल रही है। लेकिन देखिए ना, जो कुछ वो बो चुके हैं, हाँ, वो उन्हें काटना पड़ेगा। फसल उगाई है, बिल्कुल। अब पहले ये फसल काटनी होगी, इसके लिए वक्त लगेगा। बिल्कुल। तो अब देखो, दाना किसान वो होता है कि जब गंदम की फसल काट चुकता है तो उसे आग लगा देता है, जो बिल्कुल वो चूंकि ऊपर से काटते हैं ना, अब तो थ्रेशर से काटते हैं ना, ताकि वो राख बन जाए और खाद हो जाए। अगर ये नफरत की फसल जो है, इसको वो ज़ेर ज़मीन दफन नहीं करेंगे तो बर्रे सगीर में कभी अमन नहीं होगा, और बर्रे सगीर में नहीं होगा तो चीन में कहाँ से बिल्कुल स्टेबिलिटी आएगी, अफगानिस्तान में कहाँ से आएगी। सारी दुनिया को इंस्टेबल करना, दुनिया परेशान क्यों। देखिए, ट्वाइस इट हैपेंड कि CIA का चीफ वहां से उड़ा और डायरेक्ट दिल्ली पहुंचा जब उन्होंने हमला करने की कोशिश की, पाकिस्तान पे प्लान किया, और उसने उनसे कहा, एक दफा की तो कुछ तफसीलात भी मुझे याद आ रही हैं कि उनके पास एटम बम पड़े हुए पाकिस्तान के पास, वो पुर्जे जोड़ेंगे और उड़ा देंगे अगर आपने हमला किया। 87 में तो जालक ने काम किया ना, जाकर राजीव गांधी से कहा कि हम अफगानिस्तान की जंग लड़ रहे हैं और मैं सोल्जर हूं, और लाइव अम्युनिशन आपने जारी कर दिया। मैं जानता हूं लाइव अम्युनिशन हमले के लिए जारी किया जाता, तो ये शहर सिर्फ तारीख में इनके नाम रह जाएंगे, हम इसके मुतहम्मिल नहीं हैं कि हम आपसे जंग लड़े। चुनाचे रुक गए। ये इंडियन मुसन्निफीन ने भी, ये खबर मैंने ब्रेक की थी उस वक्त, ये इंडियन मुसन्निफीन ने भी इसका एतराफ किया है कि वो बड़ी मुश्किल में पड़े फिर। बिल्कुल। तो अब देखिए, जो अंदर उनकी रिकंसिलिएशन है, मिसाल के तौर पे, अच्छा, आपने कहा अब तक दानाई का मुजाहरा करें, देखिए मसला ये, देखिए अगर माजी में जब भी इस तरह का कोई वाकया होता था, अब तक इमीडिएटली
immediately they jump to the conclusion, they used to jump to the conclusion, नाम पाकिस्तान, खास तौर पे जब वो अपोजिशन में हुआ करते थे। अब गवर्नमेंट में है, उनके वजीर आजम ने एक बड़ा इनिशिएटिव लिया है, पाकिस्तान उसको रेसिप्रोकेट कर रहा है, तो अब इस इनिशिएटिव को वो टारपेडो नहीं होने देना चाहते, वो चाहते हैं बात आगे बढ़े। पॉजिटिव है, जो कुछ पॉजिटिव है, अंदर उनकी रिकंसिलिएशन की जरूरत है। अब तक तो एक चैनल का नाम भी है, वो तो नहीं कि आपके जहन में फंसा हुआ। नहीं, मैं टिल नाउ आप इसको ये कह लीजिए। तो देखिए, दूसरी बात यह है कि उनको एक अंदर अपनी रिकंसिलिएशन की जरूरत है। मिसाल के तौर पे अंदर ही जरूरत है, कश्मीर में जरूरत है, नहीं अंदर ही जरूरत है, अमन होगा नहीं। 256 डिस्ट्रिक्ट्स, अंदर ही जरूरत है। देखिए, अगर हम अमन चाहते हो, जैसे नवाज शरीफ कहते हैं, आप उनसे एग्री करें या डिसएग्री करें कि मेरे पास मैंडेट है अवाम का, मैं अमन चाहता हूं, आपको स्टैंड लेना पड़ेगा, लेकिन वो तो मैंडेट दूसरा लेके आया है ना। वो बने कैसे प्राइम मिनिस्टर? 2000 मुसलमानों की लाशों पे खड़े होकर और फिर एंटी पाकिस्तान पोजीशन लेके। देखिए, हमारा इलेक्शन एक न्यूट्रल इलेक्शन था एज फार एज फॉरेन अफेयर्स आर कंसर्न्ड, उनका इलेक्शन एक न्यूट्रल इलेक्शन नहीं था। जब हबीब साहब मोदी की बड़ी तारीफ हो रही थी ना, तो मैंने दोस्तों से कहा, एक साहब है एतजाज हसन, बड़े ज़हीन आदमी है माशाल्लाह, और क्लीन पॉलिटिशियंस में से एक है, काफी, जिस हद तक कोई पॉलिटिशियन क्लीन हो सकता है। तो उन्होंने एक नज्म लिखी 90 के इलेक्शन में, या अल्लाह या रसूल बेनजीर बेकसूरी। मैंने कहा हार गई पार्टी। उन्होंने कहा कैसे? वो इलेक्शन में तो बड़ा पैनिक होता है ना। वो आईजे वालों ने कहा कैसे? मैंने कहा अल्लाह रसूल को गवाह नहीं बनाना चाहिए। बिल्कुल। देखिए, मोदी ने क्या किया है कि सारी कौम को गवाह बना लिया है, सारी कौम को गवाह बना लिया है कि मैं पाकिस्तान को तबाह करके दूंगा, बड़ी आपकी ईगो फीड करूंगा। कौमों की जरूरत, यानी इंडिविजुअल की भी ये जरूरत नहीं होगी कि ईगो फीड की जाए। जैसे इंडिविजुअल की जरूरत, उसे अमन चाहिए, उसे अमन चाहिए, रिस्क चाहिए और बाइज्जत जिंदगी चाहिए। कौमों की जरूरत भी यही है। हमारे यहाँ भी बड़े फनेटिक थे, क्रश इंडिया 71, मुझे याद है, क्रश इंडिया। लेकिन तजर्बात से कौमें सीखती हैं, इंडिविजुअल भी तजर्बात से सीखता है। यहाँ अभी भी कुछ लोग बाकी हैं जो कहते हैं कि भाई इंडिया को तोड़ दें और ऐसे कर दें, ऐसे कर दें। भाई अपना घर तो ठीक करो, खाने को रोटी नहीं है और दुश्मन से इंतकाम का जज्बा। ठीक है, एक ब्रेक ले लेते हैं यहाँ पर नाज़रीन, ब्रेक के बाद भी हम डिस्कशन का सिलसिला जारी रखेंगे। वेलकम बैक नाज़रीन, अब हम बात करेंगे वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा के तहफ़्फ़ुज़ात के हवाले से, जो पिछले कुछ दिनों से जिनका वो इजहार भी कर रहे हैं। हारून साहब, परवेज़ खटक साहब ये कह रहे हैं कि वफाक खैबर पख्तूनख्वा को हक नहीं दे रहा, बड़ा भाई का लफ्ज़ भी उन्होंने इस्तेमाल किया उनके लिए, हमारा हिस्सा हड़प कर जाता। जबकि तलाल चौधरी साहब ये फरमा रहे हैं, सुनाए ना जो वो कह हाँ, बिल्कुल, पहले वो सुन लेते हैं कि वो कह क्या रहे हैं। अपने बड़े भाई को हमारे इस मुल्क से कोई हमदर्दी नहीं है, वो सिर्फ जीटी रोड का वज़ीर आला है, उसको कोई अपने सूबे का भी गम नहीं है। मैंने पहले कहा कि रास्ते बहुत हैं, हम अपना हक ले लेंगे। हमारे चंद दोस्तों को पता ही नहीं कि कॉरिडोर क्या है और रोड क्या है, वो हमें रोड पे टरका के इफ्तिताह बलूचिस्तान में कर देते हैं। इस रोड ने या इस कॉरिडोर ने मेरे सूबे से गुजरना है और हमें कुछ नहीं देना, तो मेरे ख्याल में इस सूबे से इसको नहीं गुजरना है, कहीं और से ले जाए। हारून साहब, आपने देखा बड़े रंजीदा हैं, वो कह रहे हैं हमें सिर्फ रोड पे टरका रहे हैं। रंजीदा नहीं है, सियासतदानों की स्टेटमेंट्स पे न जाया करें। वो प्रेशर बिल्ड कर रहे हैं वेस्टर्न रूट के बारे में, शुकूक व शुबहात हैं। मुझे भी कोई डाउट्स हैं, वैसे मैं हबीब साहब से कह रहा था कि इसको चेक करना चाहिए कि फैक्ट्स क्या हैं। मुझे एक बहुत सीनियर सरकारी अफसर ने, मुझे सदमा होता है ये कहते हुए, गुमराह किया। आपको याद है मैंने कहा था कि नहीं वो तो नवाज शरीफ साहब बिल्कुल ठीक कर रहे हैं और ये चीनियों का मंसूबा है। लेकिन बाद में पता चला कि हैं कुछ रिजर्वेशन सूबों की, अच्छा, जो जायज है। अब मसला ये है कि आप ये कहें ना जी कि वफाकी हुकूमत ज्यादती कर रही है, अगर कर रही है, वफाकी हुकूमत ज्यादती कर रही है। मौला बख्श साहब ने भी आज गंडासा उठाया, मौला जट बने, उन्होंने भी यही बात यह है कि वफाकी हुकूमत अगर कोई गलत काम कर रही है, अगर कर रही है, तो आप उसको तनकीद का पूरा हक है, उस पर डिबेट होनी चाहिए, पब्लिक डिबेट होनी चाहिए, मीडिया भी डिबेट करे और चीजें क्लियर हो जाएंगी। यही तरीका, और तो कोई तरीका नहीं। बिल्कुल। मगर ये जो हमारे छोटे सूबों में एक टेंडेंसी है जो 40-50 साल से चली आ रही है, और पंजाब उस पर रिएक्ट नहीं कर रहा, और अच्छा नहीं रिएक्ट कर रहा, इसलिए कि अगर एक
غصے میں آئے دوسرا بھی غصے میں آئے تو مسئلہ نہیں حل ہو سکتا. نفرت کا جواب نفرت نہیں ہے. نہیں ہے. خون کو خون سے نہیں دھویا جا سکتا, پانی سے دھویا جا سکتا. مگر انہیں بھی سوچنا چاہیے کہ پنجاب بڑا بھائی یہ کرتا ہے, کیا میں کر رہا ہوں؟ روٹ میں نے بنایا ہے, اس کیمرہ مین نے بنایا ہے. یہ جو آدمی سڑک پہ کھڑا ہے بیچ رہا ہے دہی بھلے, اس نے بنایا ہے. بھائی پنجاب نے نہیں کیا ہے. وفاقی اگر غلط کام اگر کیا ہے تو پنجاب وفاقی حکومت نے کیا. یہ جو ہے رویہ یہ ٹھیک نہیں ہے. ٹھیک ہے, ساری دنیا میں یہ ہوتا ہے, شکایات ہوتی ہیں. مثلا امریکہ میں نارتھ کو ساؤتھ سے شکایات تھی, ساؤتھ کو نارتھ سے تھی. آج تک اس کے بعد اثرات ہیں. لیکن جو میچور قومیں ہیں وہ یہ کرتی ہیں کہ اس کو ایک حد میں رکھتی ہیں. اب آپ پنجاب کی مذمت کریں گے تو ان کو ایک بات سمجھ لینی چاہیے پی ٹی آئی کو. پیپلز پارٹی یہی چالاکی کر رہی تھی کہ سندھیوں سے کہتی تھی ہم سندھ کی پارٹی ہیں اور ہم پنجاب پہ حکومت کر رہے ہیں, آپ ہمیں سپورٹ کریں. کوئی چیز چھپتی تو نہیں ہے نا. نتیجہ کیا نکلا, سندھ کی پارٹی بن گئی. اگر یہ لہجہ اختیار کریں گے, بات کریں, ان کا پورا حق ہے, پوری شدت سے کریں. اگر آپ اس کو پختونخوا کی پارٹی بنانا چاہتے ہیں تو آپ کی مرضی ہے. اور مولا بخش صاحب بھی ہمارے دوست ہیں, چانڈیو صاحب, اگر آپ پیپلز پارٹی کو سندھ کی پارٹی رکھنا چاہتے تو آپ کا چوائس ہے. یہ نیشنل پارٹی ہے, سارے صوبوں میں ہے. سو اس طریقے انصاف قومی پارٹیوں کی ضرورت ہوتی ہے. جیسے میڈیا بھی قومی ہوتا ہے, علاقائی نہیں ہوتا ہے. علاقائی اگر ہو تو وہ ملحوظ رکھتا ہے کہ بھائی مقامی مسائل ضرور اجاگر کیے جائیں مگر وفاق کی نفی نہ کی جائے. تو باقی خیر ان کے اعتراضات ہیں, اس پہ غور کرنا. اچھا حبیب صاحب, آپ کو کیا لگتا ہے یہ بار بار ایک ہی بات کا اظہار؟ دیکھیے اس کی وجہ یہ ہے کہ میں بھی پہلے یہ سمجھا تھا کہ شاید کچھ جینوئن قسم کے اعتراضات ہیں. جب میں نے کوئی تحقیق کی تو مجھے پتا چلا کہ وہ اعتراضات ہو سکتے ہیں, امکانات ہو سکتے ہیں, اور امکانات کی بنیاد پہ سیاستدان اس طرح کی باتیں نہیں کیا کرتے. تو آخر وجہ کیا ہے؟ اندیشوں پہ ججمنٹ نہیں دی جاتی. آخر وجہ کیا ہے کہ اچانک جو ہے ہمارے جو خیبر پختونخوا کے وزیر اعلیٰ صاحب ہیں وہ گرم ہو گئے. تو جب میں نے وہاں پہ کچھ لوگوں سے بات کی, تحقیق کی, تو مجھے ایک بڑی دلچسپ بات ہارون صاحب پتا چلی. وہ یہ ہے کہ وہاں پر اے این پی نے بھی تو وہاں پہ سیاست کرنی ہے نا, اور اسی پہ اور اے این پی نے سیاست کس چیز پہ کرنی ہے؟ قوم پرستی پہ. اور تو قوم پرستی پہ انہوں نے سیاست کرنی ہے. اور سی پیک ظاہر ہے یہ چونکہ ایسا منصوبہ ہے کہ اگلے 5-7 سال پرابلی سیاست اسی پہ ہوتی رہے گی. اچھا, وہاں پہ اے این پی ایک نیریٹو ڈیولپ کر رہی ہے پاکستان تحریک انصاف کے خلاف کہ دیکھا تم نے صوبے کے باہر کے لوگوں کو ووٹ دیا, لاہور کے آدمی کو ووٹ دیا, وہ کہتے ہیں. اچھا, اس کا نتیجہ یہ ہے کہ اس نے ابھی تک کوئی بڑا پروجیکٹ نہیں شروع کیا. اے این پی نے تو یہ پروجیکٹ بھی شروع کیا تھا, مردان کی رنگ روڈ بھی بنائی تھی, فلاں بھی کیا تھا, فلاں بھی کیا تھا. اے این پی نے تو آپ کو پتہ نہیں ہے پشاور کو پیرس میں بنا دیا تھا. لوگ حیران تھے کہ اب پشاور شہر جو ہے وہ 5 سال میں پیرس کے برابر آ گیا. تو اس نے کچھ پروجیکٹس تو شروع کیے تھے نا. اچھا, اس کا نتیجہ یہ ہے, اور پھر خاص طور پہ جب وہ لاہور کی پارٹی کی بات کرتے ہیں تو ایک عصبیت جاگتی ہے. اب اس عصبیت کو کاؤنٹر کرنا ہے. اس عصبیت کو کاؤنٹر کیسے کیا جا سکتا ہے؟ حالانکہ وہ پٹے بھی اسی وجہ سے. دیکھیں عبد الولی خان صاحب تشریف لائے لاہور. ایک واقعہ آپ کو بتاؤں, جا کے انہوں نے بیان دیا کہ پشاور میں تو گھروں میں چراغ نہیں جلتے, لاہور کی نہر پہ جل رہے ہیں. اب اس میں فیکٹ اتنا ہی تھا کہ نہر پہ جو کل بجلی جلتی تھی اس کا زیادہ سے زیادہ بل, بہت مبالغے کے ساتھ بھی 10-20 ہزار روپے ہوگا. وہ تو جو بجلی, اس میں بجلی تو جلتی نہیں, لیکن فقرہ اور مطلب اس پہ وہ بتیاں لگانے پہ کیا خرچ ہوتا ہے. ہر گھر میں عید میلاد النبی پہ, عید پہ, شادیوں پہ وہ لگی ہوتی. یہ نفرت کی کمائی ہے جو وہ کھاتے رہے ہیں, لیکن نفرت کی کمائی کی ایک حد ہوتی ہے. تو بادشاہ خان جو ہیں وہ کیا کہتے تھے, اب وہ اللہ کے پاس چلے گئے, زیادہ بات نہیں کرنی چاہیے, عرصہ ہوا. یا تو یہ کہ انڈیا متحد رہے, اور اگر انڈیا متحد نہ رہے تو پاکستان کے حصہ نہیں ہوئے, پھر پختونستان بنائیں گے. دفن ہونا بھی انہوں نے جلال آباد میں پسند کیا. ان کے مزار پہ گئے, فاتحہ بھی پڑھی, مسلمان کی قبر ہے. یعنی ایک طرف تو یہ کمٹمنٹ ہے ملک کے ساتھ, اور دوسری طرف یہ ہے کہ بس پنجاب ہے اور ساری ظلم اور زیادتیاں پنجاب میں. عبد الولی خان صاحب نے امینڈ کر لیا تھا خود کو. خیر قائد اعظم سے نفرت تو ان کی برقرار رہی, انہوں نے کتاب بھی لکھی قائد اعظم کے خلاف, پاکستان کے خلاف بھی. یہ انہیں سمجھنا چاہیے وقت گزر چکا ہے, یہ ماضی کے قصے ہیں. لوگوں میں بڑی اویئرنس آ گئی. پٹھان کا ٹرک پشاور سے چلتا ہے اور کراچی جاتا ہے, اس کا رسک وابستہ ہے پنجاب سے, سندھ سے, بلوچستان سے.
उसके तमाम मफादात पाकिस्तान के साथ तो वाबस्ता फिर लेकिन आजम साहब ये फैक्ट है कि वहाँ खैबर पख्तूनख्वा में जो पख्तून असबियत है उसकी एक स्ट्रीक मौजूद है, एक लाइन ऐसी मौजूद है, हर कहीं होती है। पंजाब में भी कभी कभी ऐसी बातें गैर जिम्मेदाराना होती हैं, बड़ी यानी ये तहफ़्फ़ुज़ात उनके अपने पैदा करता है। देखिए जो हमारे परवेज खटक साहब है ना, इनका पस मंजर भी कौमी वतन पार्टी का है। कौमी वतन पार्टी भी बुनियादी उसका कैरेक्टर भी यही है, वो उसका कैरेक्टर भी यही है जो शेर पावसा वाली, बल्कि वो ज्यादा बढ़ चढ़ के पख्तून है। तो अब उसमें फिर तीसरी मेरी मालूमात के मुताबिक इमरान खान साहब से इनकी बात हुई। इमरान खान साहब, ये पार्टी के अंदर एक डिस्कशन हुई और नेचुरल है, उन्होंने कहा कि चूंकि इश्यूज खत्म हुए हैं तो अब कौन से इश्यूज को लाइव रखना है जिसकी बुनियाद पे पॉलिटिक्स करनी है, ये हर सियासी जमात का हक है। तो पाकिस्तान तहरीक इंसाफ ने हक है, अदल के साथ है ना, तो इस इशू को आइडेंटिफाई किया है। ये आपको पता है कौन लोग ये काम करते हैं? ये जो रवायती सियासतदान है, मैं कोई सख्त लफ्ज नहीं इस्तेमाल करना चाहता, शाह महमूद एंड कंपनी टाइप जो ये सियासतदान है ना, जिनका ख्याल है कि चालाकी बड़ा एसेट होता है। ठीक है, एक ब्रेक चालाकी कोई एसेट नहीं है। एक ब्रेक ले लेते हैं यहाँ पर नाज़रीन, और ब्रेक के बाद भी हम डिस्कशन का सिलसिला जारी रखेंगे। वेलकम बैक नाज़रीन। अब हम बात करेंगे टैक्स एमनेस्टी स्कीम के हवाले से, जिसका बिल कल कौमी असम्बली में पेश हुआ और कायमा कमेटी को भी भेज दिया गया, जिस पर मजीद बहस भी की जाएगी। हारून साहब, अपोजिशन बड़ी शदीद मुखालफत कर रही है, क्या ये स्कीम वापस हो सकती है? आपको बड़ी गलत फहमी है। अच्छा, MQM के अपने मसाइल हैं, पीपल्स पार्टी के अपने मसाइल हैं, इनमें से शायद वो भी मैं कह रहा हूँ तहरीक इंसाफ खड़ी रहे। ताजरों के वोट हैं, डोनेशंस हैं। ये एमनेस्टी स्कीम लॉन्च क्यों की गई है? ताजरों को सहूलत देने के लिए। अभी अकरम साहब तो मुझसे एग्री नहीं करेंगे, कभी चूंकि इन्होंने किया ही नहीं, आज भी नहीं करेंगे। बात यह है कि एमनेस्टी पे मुझे एतराज नहीं है, दे दे। 1% का है ना, 0.001% पे दे दे। लेकिन फिर जो ना टैक्स दे तो फिर मुझे एक नोटिस भेजें कि भाई आप कितनी तनख्वाह आप टैक्स नहीं देते, आपकी जरी जमीन है आप टैक्स नहीं देते। दुनिया में कहीं ये नहीं होता कि आपने एमनेस्टी भी दे दी, मतलब आप बलोचिस्तान में एमनेस्टी दे देते, आप सिंध में दे देते हैं कि जो मुजरम हथियार डाल दे, या वजीरिस्तान में उसे माफ कर दीजिए, लेकिन इसके जो हथियार डाल दें उनको तो आप माफ कर ही दें खैर, अगर आपका वादा है, और जो न डालें उनको कहेंगे आपको अगले साल मौका देंगे। ये क्या तरीका है भाई? पीपल्स पार्टी जरदारी साहब के साथ राब्ता है, ये ड्रामा कर रहे हैं सर। अच्छा, और खुर्शीद शाह से कहा भी बाद लीडरों ने कि आपका हमें पता है एक टेलीफोन आएगा और आप ठंडे, नहीं आजकल हालात बड़े खराब है। उसने ये नहीं कहा नहीं हम उसूल पे खड़े रहेंगे, नहीं आजकल तो हमारी दुश्मनी चल रही। अच्छा, नहीं, उसूल क्या है? उसूल ये है कि जो आप सच समझते हो, ऑनेस्टली आप एक राय कायम करते हैं, मैं एक राय कायम करता हूँ, जो आप ऑनेस्टली से समझते हैं वो करें। उसूल ये नहीं कि चूंकि हमारी दुश्मनी है इसलिए हम सच बोलेंगे। देखिए इसके साथ क्या हुआ पीटीआई के साथ, यानी उनका जो नुमाइंदा था वो बिट्रे कर गया पार्टी पॉलिसी को। अब उन्होंने ये पोजीशन ली हुई है, नईम मीर साहब उनका नाम है, जो कल आपको फोन कर रहे थे। नईम मीर साहब ने ये पोजीशन ली हुई है कि ये पार्टी के बिल्कुल खिलाफ। अब उन्होंने ये कहा ये तो ताजरों के नुमाइंदा, हमारे नुमाइंदा ही नहीं है। भाई ये क्या बात हुई? आप उनसे कहें कि या तो आप पार्टी पॉलिसी की पाबंदी करें जो डिस्कशन से तय की जाए, यूं नहीं एक आदमी तय कर दे, या फिर आप अपना काम करें। ये क्या बात है? साहब मुश्किल इमरान खान साहब के कबल अज़ वक्त बयान से पैदा हुई है, वरना जितनी हड़तालें हुई थी ताजरों की, वो उस टैक्स जो ट्रांजैक्शनल टैक्स था उनकी हमायत इमरान खान साहब ने की थी, उसके साथ खड़े थे। अफसोस की बात यह है जी कि आप सच कह रहे हैं। बात ये है, अफसोस फॉर ए चेंज आप बिल्कुल सही बात कह रहे हैं। बात ये है, ये वाकया यही है, वाकया ये है, इसलिए नईम मीर के ऊपर तो कोई इल्जाम जाता ही नहीं है। तो खान साहब, तो देखिए खान साहब ने कबल अज़ वक्त बयान दिया, आज अखबारात खान साहब के अतालिक थे पहले चौधरी निसार, ठीक है, फिर उनके अतालिक हो गए शाह महमूद, यानी कुछ अर्सा ये दर्जा तो आपको भी हमें भी हासिल रहा है कुछ अर्सा, लेकिन भारी पत्थर था हमने चूम के छोड़ दिया। अब वो कहते हैं कि खुदा के बंदे नहीं छोड़ा, शौकत खाना है, पत्थर छोड़ दिया आपने, पत्थर को चूमना नहीं छोड़ा। चूमना तो नहीं छोड़ सकता।
وہ کہتے ہیں خدا کے بندے کل مجھے میسج بھیجا شوکت خانم کے حق میں تو لکھ دو. میں نے کہا جناب 10 کالم لکھوں گا, ڈیٹا تو دے دیں حضور. تو اب چونکہ انہوں نے قبل از وقت ایک پوزیشن لے لی ہے, اب اس پوزیشن کو ری نیگوشیٹ کرنا پڑے گا پارٹی کو. یا تو خان صاحب اور اگر یہ جو اب ایک کمیٹی بنی ہے جو تجاویز دے گی وہ کیا کرے گی؟ بات یہ ہے کہ اب تجاویز ایسا ہی ہوگا نا کہ تجاویز دیں گے, آہستہ آہستہ اس پوزیشن سے واپس آئیں گے اور پھر آگے چل پڑیں گے. اپوزیشن والے ڈرامہ کر رہے ہیں, یعنی فیس سیونگ کی کوشش ہے. فیس سیونگ ڈرامہ کر رہے ہیں جی. فیس سیونگ کیا ہے؟ نورہ کشتی ہے. دیکھیے یہ خورشید شاہ کو ہم جانتے نہیں, زرداری صاحب کو نہیں جانتے, نواز شریف صاحب کو نہیں جانتے. وہ تو آج وزیر خزانہ نے کہہ بھی دیا رات کو کہ رابطہ ہے, فکر نہ کریں, ٹھیک ہو جائے گا. تو دوسری بات ایک اور بھی ہے ہارون صاحب, اس پورے کیس میں یہ کوئی سیاسی مسئلہ تو ہے نہیں ہے. مطلب ایسا کوئی تاجروں نے جو مذاکرات کیے تھے وہ کسی ایک سیاسی پارٹی نے حکومت کے ساتھ مذاکرات نہیں کیے تھے. حبیب اکرم صاحب, تو لہٰذا 4,400 ارب روپے ٹیکس کھایا جاتا ہے. شرم کی بات ہے یہ کہ 2600 اس سال ٹارگٹ ہے, 26 ارب. جی شرم کی بات ہے کہ ایک آدمی, مثلا میں اپنی تنخواہ کا 2/3 غائب ہی کر دوں اور بچوں سے کہوں کہ میری تنخواہ جو 1/3 بتاؤں. ڈوب مرنے کی بات ہے کہ 30 لاکھ آدمی ٹیکس نہیں دیتے جنہیں دینا چاہیے. اب ہم یہ نہیں کہتے کہ راتوں رات آپ ان سے ٹیکس لیں, یہ طریقہ نہیں ہے. یہ طریقہ ڈیوائس ہو رہا ہے نا, نہیں کہاں ڈیوائس ہو رہا ہے. ہم جانتے ہیں زاہد و متقی وزیر خزانہ کو, ہم جانتے ہیں, ہم نواز شریف صاحب کو بھی جانتے ہیں. یہ اپنے ووٹوں کی فکر کرتے ہیں, ان کو ملک کی فکر. پروگرام کا وقت ہارون صاحب ختم ہو رہا ہے. وہ گجر خان والے ڈی ایس پی کے بارے میں بتا دیں, ان کا کیا بنا؟ وہ ڈی ایس پی کو تو چھوڑیں, وہ تو چلا گیا بیچارہ پنڈی, اس نے اپنے چارج لے لیا. جو ڈسپلن فورس ہے جو جانا چاہیے. لیکن وہ ایم پی اے صاحب کے بارے میں تو ایسے ہولناک انکشافات ہوئے ہیں. اچھا. اور کچھ ویڈیوز بھی لوگوں نے بھیجی ہیں. اچھا. اور کچھ اخباروں کے تراشے بھی بھیجے ہیں, تو اس پر مختلف اخباروں کے. وہ تو ایک ایسا کیس ایمرج ہو رہا ہے. اچھا, نون لیگ کے ایم پی اے نے پریس کانفرنس کر دیا کہ یہ جو پولیس افسر ہے یہ تو کوئی پارٹی باز نہیں ہے, سب کے ساتھ انصاف کرتا ہے, امن کمیٹیاں بنائی ہیں, کرائم ریٹ گر گیا ہے, بہت اچھا ہے, ایکسیپشنل ہے. ٹھیک ہے. وہ ایم پی اے صاحب نے لوگوں کو دھمکیاں دے رہے, میں تمہارے مکان گرا دوں گا. ہارون صاحب اس پہ پھر ہم کل بات کریں گے. پروگرام کا وقت ناظرین ختم, آپ سے ملاقات ہوگی انشاءاللہ کل اللہ کے بعد.